सोशल मीडिया प्रतिबंध बांधवांक नाणी मायल नमस्कार. तशींची आजी रामनवमी तशी रामनवमीचे सुभाषे तुमक पुरा पेटेत अस. आजी सकाळीची नावनो दावाले पानक आणि मुगा डाळी कोसंबरी दावा प्रसादाक कोण दवरलाय. तशी आजी चंदायरी दावाल देईन रामनवमी पूजनी झाली. संजय आमगेल देवस्थान आम्ही सीता कल्याण सेवा स्पॉन्सर करता असाची. तशी आजी तुमगेला एक क्विक एपिसोड करूया म्हणून आईली. हंगा आजी किट माई आईला तिक जाऊन पहिला आणि दावाल पूजेक आईचे एपिसोडांत आमगेला किट माईला रामायणाचे विचारा विषय मी उलोया क्विज तिका आजी. हा किट माई आजी तुका थोडे क्विज निमगीत असा. तू सांग का आन्सर देऊ का? रामाला आन कोण म्हणून सांग. कसं नानी माई रामू तागेल आन कोण मक्क कसे लाका उचनल मेला मला गी निमगी तिगेल बामणाले श्रीरामाले आन कोण म्हणू. किट माई अलमेला माल बामून रामाल विषय निमगिनी आमगेलो रामायणाचो आमगेल श्रीरामू तागेल आन कोण म्हणून निमगिलाले. हा तशी म्हण रामायणातून श्रीराम वे मक गोतनामे दशरथ ने वे. हा बच्चा दशरथ म्हणून कळले करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन दशरथाक कितली बायल आशिल्लींची? नानी माये कितली बायल म्हणूक कितले जन असताची एक दारल्याक एकी बायल नवे. तशी जामनो श्रीरामाला अम्मा कौसल्य मंत्र तगेलाय बायल आशिल्ली ना तीन बायल आशिल्लींची. वय तना कालापुरा रायांकनी पुरा मस्त बायल असता आशिल्लींची. हा सुरेची कौसल्या मार कैकेयी मागीर सुमित्रा तीन बायल. आता तीन बायल कौसल्या कैकेयी आणि सुमित्रा तांगेले चेडवान नाव सांग पळया. श्रीरामानंतर म्हाका कोणाले खबर गोतना. मागीर पळय तो शत्रुघ्न सिन्हा म्हणून एक लोनगेल सिनेमा आशिल्लो. ताणी किने म्हणचिशील हांव राम परिवाराचो तशी तो शत्रुघ्न सिन्हा खंयकी आमगे श्रीरामाल भाव जावन आसत की म्हणून हांव लेखत आसा. तुका सिनेमाच पुरा शत्रुघ्न सिन्हाले फॅन जाला निमती पुरा कळत दिसता नवा शत्रुघ्न म्हणून. विंगड जनाल नाव विसरली वे श्रीरामानी सोनू कौसल्याले पूतू श्रीरामू मागीर कैकेयीले पूतू भरत मागीर सुमित्राक ट्विन्स जालेलींची शत्रुघ्ननी लक्ष्मण म्हणून. नानी माये आणि क्विज बंद करी. आता पूजा जाले लायक रांधप केला तायक खावया जायना वे. लायक आयडिया कित माये आम्ही उलोच अभ्यासला रे तुगेल क्विज जाण आमगेल रामायण महाभारत जायत वय की नाही. हा आईचे एपिसोडांत तुमका आमगे घरला जलल रामनवमीचे पूजेचे सान क्लिप घालते असं. एकता नमस्कार हॅपी रामनवमी तुमको पुरा. राम रसम राम रसम रसने पिबरे राम रसम पिबरे राम रसम रसने पिबरे राम रसम पिबरे
रसने पिबरे